जय जोहार, नमस्कार। हमन आज जय जोहार, नमस्कार। आज हमन फिर आ गए हन। आज हमन एला कथे भांटा, हिंदी में कथे बैगन, एला कथे लाल भाजी, छत्तीसगढ़ी में कथे लाली भाजी। त एला आज हमन बनाने वाले हन भारी सुंदर जोरदार हमर सिल्वर के कढ़ाई में। ये सिल्वर जरूर रथे, लेकिन वो नाम के सिल्वर नहीं रहे, चांदी के नहीं रहे, एल्यूमिनियम के रथे, ओला कह देथे सिल्वर कढ़ाई। ठीक है, त ये जो लाल भाजी देखा, जेकर बीच बीच के लाली भाजी मन का हे, पान ह पतरहा हो गए हे। ठीक है, चितकबरा दिखत हे। तब मइसे में चितकबरा है, तब भाजी ही नहीं रही का जी, है कि नहीं? भाजी के कौन सा औकात? जब मइसे चितकबरा हो सकत है, तब भाजी भी चितकबरा हो सकत है। ए दे भांटा हमर दिखत है। अब एला फोरे के बाद पता चलही कि कड़हा है कि ढेढ़ा है कि फोटका है कि सुंदर है। ठीक है, ए दे, भांटा ल पउल डरे हन, कड़हा त नहीं दिखिस हे, ठीक लागिस हे, है ना? अब हम बनात हन भांटा के साथ में लाली भाजी, एकर साथ में हमर करा सेमी। ए दे, बड़खा वाला सेमी। सेमी हे गा, मटर नो हे, सेमी। ठीक है, ये सेमी ले एक झन स्कूल कॉलेज के लइका ह दे हे हमन ला, अउ कॉलेज के लइका के नाम ल बताबो पाछू ले। यदि आपो मन भी अपन नाम ला जनवाना चाहत हा हमर वीडियो के माध्यम से, त साग हमन ला भेज सकत हा। आप मन ला बना के बताबो कैसे लागथे, अउ आप मन के नाम लेबो। ऐसे भांटा काटे के तरीका, सटासट, रटारट, फटाफट। दिखत हे कि नहीं असिस्टेंट? दिखत हे, दिखत हे। ये गिर गिस, एकदम खा सकत हन हम। अउ ये जो लेग पीस हे भांटा के, ये लेग पीस हे भांटा के। भांटा के विटामिन ही में रथे, हमर घर के डोकरा कहे, ये भांटा के लेग पीस हे। है ना? अउ ए सेमी ले दे हे कॉलेज के थर्ड सेमेस्टर के लइका हर, गुंजन नोनी हर। रांध के देखत हन कइसे लागत हे सब्जी हर। अच्छा लागही त एक जम्मो ल रांधबो, नहीं तो फिरो देबो, फिर जगह दिहे ला। ठीक है, त ऐसे रटार रटोर देथन सेमी ले हमन। ऐसे। रटारट, सटासट, साग रांधबो फटाफट। पहली बार मिश्रा तो मिलात हन लाली भाजी संग में भांटा अउ सेमी के। मिलाथे। मैं आने मन मिलात हूँ, लेकिन मैं पहली बार मिलात हूँ। त आप मन ला देखे बर मिलही, का देखे बर मिलही? लाली भाजी, भांटा, भांटा, खाली भांटा नहीं, गोलिंदा भांटा, गोलिंदा भांटा अउ फाता सेमी के, एला का कथे? फाता सेमी कथे एला। का कथे? फाता सेमी। गोलिंदा भांटा, लाली भाजी अउ फाता सेमी के मेसरा साग। हव जी। त मेसरा साग जतकी जादा मेसरा रथे, ओतकी जादा मिठाथे। एमे तो चाहिए आप मन त आलू भी लगा सकत है, है नी? ये थोड़कन टोड़का टाइप के फेर वापिस कर देथन। एला दे देबो नोनी ला, ले जही फेर वापिस। ठीक है, ये सटासट, फटाफट, ए, कड़हा कड़हा रथन के। रटारट। कड़हा है? कौन कड़हा है? बढ़िया नित्य नित्य लगा। अरे, साग के कीरा ला खाए जा सकत हे। जउन कीरा साग ला खा सकत हे, त साग ला हम खा सकत हन, त ओकर कीरा नहीं खा सकत हन का? जरूर खा सकत हन। अतका हो जाही कि नहीं? मासा है। हो जाही। एला ऐसे चून खपट देथन भाजी ला, है ना? वैसे तो भाजी ला ज़्यादा खपटे के जरूरत भी नहीं है। आप मन चाहिए तो इसमें गुल्ला भी डाल सकत है, लेकिन का है, आजकल के थोड़ा फैंसी पसंद करथे त काटे में लागथे, है नी? ए, अतका म भाजी हमर कटा छोपा गे। अब भांटा भी बढ़िया मजा के कटा गे हे। अब एला धो देथन हमन। अब धोए के बाद आप मन ला दिखाबो। अब भाजी ला मैं चिभोर देथन, ऐसे चिभोर देथन मतलब डुबो देथन ऐसे। एमे का है, कीरा मकोरा धूल मिट्टी रथे, सुधरा सुधरा बालू सालू, है ना, ते ह धोआ जाथे। अब धोआए के बाद जो है, थोड़ा देर छोड़ सकत हा आप मन ऐसे, ताकि धुर्रा माटी ह तरिया जाए। और अब केमिस्ट्री के भाषा में का कथे, छनित्र हो जाए, है ना। अब एला ऐसे निकाल लेथन। ये भाजी हमर छना गे ना फिल्टर के साथ। ऐसे मंजा के, आइन मंजा के। अब हम भांटा ल भी कर देथन बढ़िया से। ये हो गया भांटा और सेमी, ये बढ़िया से धोआ गे। एकर ज़्यादा नहीं धो सकन, यदि एकर आप मन ला ज़्यादा धोना है तो चाहिए तो मैं थोड़ा सा आप मन सर्फ एक्सेल, घड़ी, निरमा, जो भी चलना है डाल सकत है सर्फ में, यदि अच्छे से धोना रही त। हमन तो का है, गरीब आदमी रही, इसने धो देथन, चुरथे त खाथन, ठीक है, चुरही त खाबो ना जी। चला, तब भांटा अउ सेमी हमन के धोआ गे, तेल लगाए कस। अब हमर करा ए हरे गैस, थोड़कन साफ दिखत हे, दिखथे। ए दे अब गैस में आगी धर गिस, गलती से आज एक घम धर गे, लेकिन वो बिगड़ा है। ए है करही मढ़ा दे, ठीक है, ऐसे ऊपर से दिखाना हो, ऐसे, हाँ। तो ए हरे हमर कढ़ाई संगवारी हो, अउ गैस के चूल्हा ऊपर माड़ गे, गैस बरत हे, दिखत हे ना, दिखत हे। अब एमे हमन डालो पहिली तेल। भाजी ले मैडम ह घाव धो के गाय, डाउट लागिस। अउ ए हरे हमन के तेल डब्बा, ए थोकन चिरा गे हे, ए बाखा ह, ए डब्बा ला काले सिलवा दे। ए ह हमन कढ़ाई में तेल ला डाल दे हन। तेल दिखत हे कि नहीं? जरूर दिखत हे। ए दे, दिखत हे ना? हालांकि बता देथन आप मन ला कढ़ाई ला। कढ़ाई हमर थोकन करिया हे, सबेच कढ़ाई करे रथे कदार कहा तो, लेकिन हमर थोड़ा सा ज्यादा कोरकोट करिया हे। ठीक है, अब एमे आप मन ला का का डालना है तेला बतात हन। अब लागथे हमर तेल ह तैयार हो गए हे। एमे थोड़ा सा जो है हमला फोरन ला लगा के देखना चाहिए। का फोरन माने सरसों, ये छिटक गिस तेल ले तो मतलब जानदार है कि तैयार है तेल ह। हाँ, वो दे छिटक गिस, मतलब तेल तैयार है। दिखत हे सरसों हर? हाँ, इसने बाजना चाहिए। चट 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 चट, ऐसे। सरसों के काम खत्म हो गए। सरसों के बाद आप एमे लगा सकत हन हमन, लगा सकत हन, का लगा सकत हन? मिर्चा। थोड़ा सा सरसों पकन देवा, है ना? सरसों हर बाज गए चटचिट चटचिट। अब एमे डाल देथन हमन मिर्चा। अब मिर्चा ला थोड़ा सा सफेद के होते चुरन देवा, है ना? कहाँ है हमर एला एती एती करे के कहाँ है? मतलब करछुल है। लाना, लाना, मिर्चा सादा हो गया, जंगात है। एला कथे झारा, झारा, झारा नेवता। यदि आप मन ला साग खाना है तो साग लेके आवा, बना के खा के हमन देखबो, ओकर बाद आप मन ला नेवतबो। अब एमे का है कि हमन जो है पताल लगा सकत हन। एला मैडम ह चुंदे खपटे है। हाँ, अब जो है ये पताल के साथ में ये जो भांटा अउ सेमी के मिश्रा है, एला लगा देबो। ठीक है संगवारी मन, दिखत है? हाँ, जरूर दिख पात होही। इसी कैमरा धरत हो जरा असिस्टेंट। चलो, ऐसे करही कान ला धर लेथन अउ एला थोड़ा सा जो है ऐसे चला पारथन, है ना? अब एला जो है थोड़ा सा सेमी अउ भांटा ला थोड़ा सा चुरन पाकन देथन। तेकर बाद भाजी ल डालबो। ये जब चूर के लटपट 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 करही ना, ओकर बादे भाजी ल डाले जाही। भाजी ह का हे, बहुत नम्र प्रजाति के, ठीक हे, बहुत विनम्र हे भाजी हर। तो जल्दी झुक जाथे, जल्दी चूर पाक जाथे, है नी? तो ओला का हे, बहुत आखिरी में डाले जाथे। अब एमे का कर सकत हन हमन? कर सकत हन, ये हरे हमर करा नून, नून माने नमक। ऐसे धरना जी, ऐसे सोझ, सोझ माने सीधा। अब एला जो है हल्का से नमक लगा देथन हमन, हल्का से स्वाद अनुसार, मिठाई अनुसार, आप मन जो समझा आप मन, मिठाई अनुसार भी समझ सकत हा और स्वाद अनुसार भी समझ सकत हा। त नून ला छिड़क देहन, ये है नून डाले के। आजकल प्लास्टिक के जमाना है, फुस्टेबुल सब देखत हा कैसे किन रहथे ला। ये है नून डाले के, नून। एमे अभी नमक ला अतकी डालना है कि सिर्फ भांटा और सेमी में भेद जाए। अभी काबर भाजी है, दे बांचे है, जिंदा है, जियत देखत हा, टप टप करत है। त हमन ला सिर्फ नमक ला अतकी डालना है कि भांटा, सेमी और पताल में मिल जाए। यदि थोड़कन कम लागत है, थोड़कन और छीट देवा, ऐसे छिड़क दे। अब ये नमक खुल्ला है, खपो दूंगा। हाँ, ढांक दे। ये है चांदी के डब्बा है हमन के, एमे सिर्फ नून धरथन। इसने कई ठी चांदी के डब्बा है हमर करा, लेकिन तेल डब्बा ह चिरा गे हे, ओला काले सुबह डारबो हमन। ये डब्बा चिरा गे हे, दिखत हे ना? एला काले सिलवाबो। अब एला जो है थोड़ा सा ये झारा झारा में खो देथन, ठीक है। खोंदे खपटे के बाद ये दिखत नहीं है बढ़िया जी, जे साग दिखथे बढ़िया, तही मिठाथे बढ़िया। ये है साग रांधे के मंत्र है, है ना? छत्तीसगढ़ी में एक ठो कहावत है, जेहर बिछी धरे नहीं जाने, तेहर सांप के बिल में हाथ मत डाले। लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन ज्यादा होशियार हैं, डाल देथन हमन। और सांप के जगह बिछी ले भी निकाल देथन, बिछी के जगह सांप ला भी निकाल देथन। अब ये हरे परई, का कथे? परई। एला तोप देना इसे। ढक्कन। ढक्कन। करही के मुंह ला तोपथे कोन? परई। लेकिन मइसे के मुंह ला कोन तोपथे? ओकर घरवाली। तो 5 मिनट हो गए हे, 5 मिनट हो गए हे। अब 5 मिनट बाद जो है एला हम थोड़ा सा परई लेकर हेर के देखत हन। हाँ, कंडीशन एकदम लबालब है, ठीक ठाक है। अब एमे का करथन, थोड़ा सा हे, ये हमर झारा ला चला के देखत हन, है ना? हाँ, ये चिपकन नहीं देना है, जटकिस मतलब सब्जी खराब है, है कि नहीं? ठीक है, एकदम कैसे दिखा, देखा तो लोआ बतर। हाँ जी, तब एमे हमन ला का करना है, का करना है, का करना है? करना कुछ नहीं है, लाली भाजी ला एमे डाल देना है। तब एमे हमन लाली भाजी ला ऐसे प्रकार के डाल सकत हन, ठीक है। ये पताल भून दे मैडम ह गैस में। चलो, त एमे जो है अच्छा तरीका से एला ऐसे तोप ढांक दी, ताकि बढ़िया से चूर चढ़ जाए। और फिर हमन परई ले तोप देबो, ठीक है। परई ले का करबो, तोप देबो। अब तोपे के बाद नून छिटबो, अभी नून नहीं छींचन हम, नून माने नमक, ऐसे फिर तोप ढांक बराबर। अब 5 मिनट बाद देखना है। हाँ, दिखत हे, दिख परत हे। अब भाजी है जो है में हल्का से चिपके चालू हो गए है। देखत कैसे दिखत हे एकदम, एकदम लपाला, लोआ लोआ, झोआ झोआ। त अब एमे नमक छिड़क देना है हमन ला, नून माने नमक। पहले थोड़ा सा में नमक छिड़क देवा। हाँ, हमर चांदी के डब्बा, असिस्टेंट डब्बा पकड़ा। ठीक, अब जो है, ये है नमक का है, लाली भाजी पुरता है हल्का से, ऐसे नून माने नमक। एला हिसाब से डालना है, हिसाब से एकर डालना है कि एक बार तुमन पानी ले जो है मुर्रा ला छान सकत हा, लेकिन पानी ले नून ला नहीं छान सकत हा। मजाक करत हूँ, नूनो ला भी छान सकत हा। यदि आप मन ला विश्वास नहीं होही त नून ला मिला के देखिहा पानी में, छनाथे कि नहीं। सागो में डाल के देख सकत हा, साग ला भी नून ला छान सकत हा। विश्वास नहीं होही त साग में नून ला डाल के देखा आप मन अभी तुरंत। आने के में काबर, खुद खात में मिला के देखिहा। ऐसे, हाँ, एकदम लोहा बतर दिखत हे, लपालप, चपाचप, झपाझप। ऐसे। अब एला थोड़ा सा जो है आप मन इंतजार करा, आप मन ला माली में हेर के पोरस के बताबो, अउ हमन खुद खा के बताबो। नी मिठाही तले मिठाथे कहिके बताबो। ठीक है, ओकर बाद जो है आप मन ला कमेंट करना है। त 5 मिनट इंतजार करी, मात्र 1, 2, 3, 4, 5, 5 मिनट। अब हो गए हमन के सब्जी तैयार। ठीक है, अब एला सिर्फ माली में हेर के, कटोरा में हेर के, गिना में हेर के खाए के देरी है। एकदम मस्त दिखत है। तब आप मन ला सिर्फ खाए के बेरा कटोरा में हेर के दिखाबो। अतका में हमन के साग भात चुर गे हे। सब्जी ह आज लपालप दिखत हे। अउ आप मन बनाहा साग भाजी ह, सब्जी ह नी चुरही, नी मिठाही, त हमर जिम्मेदारी नी होय जी, वो ह रंधइया के जिम्मेदारी है। हमन रांधथन तो हरे सब्जी मिठाथे भाई। अब आप मन जाना कैसे रांधथा, का करथा तेला। ठीक है, तो धन्यवाद, जय जोहार, नमस्कार, शुभ रात्रि। रथिया वाला सब्जी नहीं है, बिहना वाला नहीं है। तो खा के सुत जइहा। अब वीडियो देख के बगरा दिहा जमो कति। छे छे छाबर।